अरे भौजी भंसरी वाली बहुत अच्छा कि राती के उठावेला सेटर। अरे भौजी आ सेटरवा उठा के का करेला बता के पेल देवेला तहरा बहनी के झाट में अब जाल लगाओ। सुन तारा आगे बोलो तो का होखेला का हाल बा। आज हम फिर से प्लाई करे बानी मिठू मास्टर एंड तूफानी लालता भाई। आज के वीडियो बहुत खास बा, ऐसे कहल चाहते कि आज के वीडियो पूरा देखे में बहुत मजा आई। तब वीडियो बनाने के बाद एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुँचाने के लिए। तब वीडियो को पूरा देखम और देखला के बाद में भूल जाओ। तब बिना कोनो लाला लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। अरे तहार बहन चो बहुत अच्छा करे ना तनको शोर। सुन तारा जब भौजी के भतार बानू तन स्टोर उठावे लानू तनको शोर ना करेला। ए भौजी दे पका सरवानू त झाट छिल के चटत होई तो के पेल ना देवेला तारा बहनी के झाट में गधा के लंड पेलो। फिर से कहतिया कि राती के रोज उठावेला सेटर। अरे तोर बहन चोदो पटा के पेल दी तू बड़ी मजा आई। अरे तहार बहन चोदो बहुत अच्छा करे ना तनको शोर। सुन तारा जब भौजी के भतार बानू तन स्टोर उठावे लानू तनको शोर ना करेला। ए भौजी दे पका सरवानू त झाट छिल के चटत होई का कहतारू। ए सखी मोरा लहंगा में पियावा। अरे भौजी भंसरी वाली तहार कहे के मतलब का बा। तारा लहंगा में पियावा का कहता मुँह देता का कि चाट के छोड़ देता कैसे बात करता ना देते। भौजी कहती है भौजी की बात सुनने के बाद हम ऐसा लाता हूँ कि भौजी के पता लहंगा में मुँह देता वैसे भौजी ने अपना सखी से शिकायत कर दिया। ए भौजी आगे कहो। अरे तारा बहनी के गाड़ी में सकल बम के लंड पेलो बहुत अच्छा कि हमारे लहंगा में खोलले बा सखी किराना स्टोर। अब सुना भौजी के बात का अपना सखी से अपना भतार के बारे में बात कर दिया। अरे तोर बहन के तो पक्का तहरा में से दूध मिलेला। अगर दूध मिलता न तो चाय बना के बाके पिया में, लेकिन नून छोड़ा लगी नू तो आगे पेलबो कर। हाँ भौजी वो तहार भतार बा। अब तहार लहंगा में स्टोर खोले चाहे पटा के पेल देवे ओसे हमरा कुछ ले दे के नहीं के काहे कि वो तहार भतार बा। अगर तारा कुछ करतो बानू तो हमनी कुछ नहीं से बोलत ऐसे नहीं से बोल सकत काहे कि तहार भतार बा। पेल भी सकता पेला के बाद में चाट भी सकता तो कोनो बात ना। खाली सुकमा के लहंगा में खोल लेबा और तारा गाड़ी में खोल दितनू तो मर जैतू। देखा भाई लोग ऐसा वीडियो देखला के बाद में मन तक भैंस के गरियाई ना खाली चाट के छोड़ दी। देखा भैया भंसी वाला कैसे भौजी के आँचरा में दूगो दूध पला लहसुन उका दिल बा निकाल के दिखाए था आ गाना निकाल दिल बा कि ये सखी मोर भतरा लहंगा में खोलले बा किराना स्टोर। अरे तोर बहन चो भौजी मान जब तो लहंगा में किराना स्टोर खोल सकता तो जब सामान कोनो लेवे जाई आ तू मुझे निकाल के देवे तो महंगी कि ना महंगी पे निकाल के लहंगे नीचे नू छेद रहेला आ छेद में तो तू मुतेलू आ मुतेलू तो पका महकी तो कोनो खाई तार बहिन चोदो बकचोदी पेल तारू भाग यहाँ से। बारे तारा बहनी के झाट में आग लगाओ वाह बहुत अच्छा। ना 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 जादव जी अलावा लुंगी में नाग बा। अब देखा भौजी का बकचोदी। अरे तोर बहन चोदो ओके नाग ना कहल जाला ओके लंड पीस कहल जाला। तार बहन तो पते नहीं कि लंड के तू नाक में आता तार बहन जो सोच समझ के बोला कौन पेल देनू भागे लगबू। मतलब कैसन बात करती है यार कि ना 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 जा दी लुंगी में नाक बा तार बहन चो दो पेलब की लाले पर हक देबू। ताके पेल दी का भौजी कि तार पूरा गर्मी गाँव पर निकल जाओ तार बहन चो दो ना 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 जा दी लुंगी में नाक बा तहार बहन पेलम लंड पर हगबू हंड पर तहार बहन चोदो 50 रुपये कह देंगे वो नाक ना लंड बा तो तू बहन लंड के नाक बना तारू। तहार बहन चोदो पहले के मन ना करता था पटा के पेल देती काहे के मुठ मार ले बन। तहार बहन चोदो बच के रह गलती से आ गलू पास में ना जवानी चढ़ल बा चाट ले।